सुख गे दुख रई, और इन्ना उल्ला गे माखा, बीड़ी गे चंदो, मन्ने गे मास एका लेखा जुड़ियर पाती रई बेटी, आ लेखा इन्ना होरमर गही रई, और इन्ना एरा इन्ना सरना एड़पा कमाई बेटी, और उपास नीन सात उल्ला ही झोंकाय, निंगा गे बेटी इन्ना ओन लोटा अम्म चिआ लगेन, और ओन्टा फल चिआ लगेन बेटी, बाचा, और उपास चिच्चा, और पियास चिच्चा इन्ना एंगा गे, और इन्ना एन सरना एड़पा कमचआन, होरमर इन्नी, इन्दा कछनखरअर की, आलय ती हिसगा बटगा तुर बअनय, अदिन मा तेंगा लगेन आयो इन, इन्ना एका लेखा एंगन, तेंगा गे आयो तो बआ लगिया, लेकिन बाबा जब बाचस कि 3 मिनट ही रई बेटी, तो अम्बा एन्ने कछनखरआय बआ की बाचा, औंगे एन मा कछनखरओन बग्गे, औंगे होरमारिन, छोटे को होरमारिन, जय धर्मे। जय धर्मे, होरमारिन। एन तो ई धरमन अहाँ बल्ला लियान, लेकिन चाला आयो एंगन बाचा की बेटी, ई धरम नू नीन बरआय, और ई धरमन मनाय, और ई धरम नू एवंदा सुख शांति रई अदिन एरके। इन्ना एन चितरंजन बाबासिन अहाँ बल्ला लियान, एकसन रअदस अदिन, लेकिन इन्ना चाला आयो एंगन जानकारी चिच्चा, और एंग्है एड़पा नू चाला आयो बरअर की एंगन बाचा, बेटी इन्ना निंगन ई धरमन मनाय, एकासे नम्है स्वाई गही धरम नू शक्ति और ताकत रई, अदिन इन्ना एरके। और इन्ना निंग्है धरम बाबस एकासे, एका लेखा डहरे एदआ लगदस, आ डहरे नू निमा गे काना गही जरूरी रई, और इन्ना नम्है धरम एकसन नोखरकी रई, अदिन इन्ना बेदना गही जरूरी रई, बअर की इन्ना नम्है चाला आयो जानकारी चिच्चा, एन गा जिनगी कभी एड़पा नू मा रआ लियान, जिनगी एन परदेस रआ लियान, बहुत अरखी और झरा कमआ लियान, लेकिन चाला आयो एंगन एका लेखा जानकारी चिच्चा और बाचा कि बेटी, ई तो गलत रास्ता हिके, इदिन इन्ना अम्बय और इन्ना धरमन अपनाय, एरके निंगा गे एकासे सुख शांति ख़क्खरई, एका उल्ला हूँ एन तो पैसा बहुत कमाबआ लियान, लेकिन एका उल्ला हूँ सुख शांति मा रआ लियान, लेकिन एकासे ई धरम बरचा और इन्ना चाला आयो एंगन जानकारी चिच्चा, अउलम ती एंग्है एड़पा नू पाली नू बहुत सुख शांति रई, और इन्ना धरम बाबस गही चाम्बी चाम्बी एका गे एंगन चाला आयो जानकारी चिच्चा, बेटी इन्ना नीन एकसन भी सम्मानी ख़क्खरो चाहे मला, निंगन इन्ना धरम बाबस गही ख़ोख़ा रअर की आस गही चाम्बी चाम्बी एकना रई, और आस गही आज्ञाकारी नलखन नन्ना रई, एन्ने लेखा जानकारी चिच्चा, अवंदम बअन की एन होरमारिन जमे जमा जय धर्मेस। हाँ, तो ई बरगांव रावटोली बरचका एंग्है आयो बाबा इन्ना बेच्छा कंडो नुक्का एंग्है आयो बाबा होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। इन्ना आयो बाचा एंगन तो बाबस बाचका रहचा चितरंजन धर्म बाबस कि नीन एका उल्ला सरना एड़पा कमओय। अउला नीन इन्ना एंगन तो चाला आयो आस गही खेट मोली नू एंगन धर्म बाबस, चितरंजन धर्म बाबस गही खेट मोली नू बाचकी रहचा एंगन आयो कि बेटी निंगा गे एन गारा उपास चिओन, गारा बेर निंगन उपास चिओन बेटी, बअर की बाचकी रहचा। और सचमुच नू इन्ना पूरा नंजा, इन्ना बआलियन की धर्म बाबस एंगन इन्ना अउला उपास झोंका के बाचका रअदस, और एन्देर गे एंगन उपास चिआ लगदी आयो, मला बेटी, एंग्है मर्जी हिके, एन गारा बेर निंगन पूरा ननोन बाचन, तो एन जलूर ननोन बेटी, बअर की एंगन बाचा, और एंगा गे सात उल्ला गही उपास चिच्चा, तो ई सात उल्ला उपास नू एंगन आयो बाचा, बेटी नीन ओन गिलास उल्ला बारी भर अम्मे ओनके, और माखा बारी नीन ओन्टे हूँ मला, ओन टिप्पा निंगा गे अम्मे मा चिओन बेटी, बअर की बआ लगी, और ओन्टे दाना तीखिल एंगा गे चिच्चा, ओन्टे दाना तीखिल और ओन गिलास मुन्ना अम्मे भर चिचकी रई। इवंदा आयो गही शक्ति और पावर रई, लेकिन इन्ना ओन्टे एकला तीखिलन इन्ना मोखर की इन्ना उइकी उइया, नेखय दुआ हिके धर्मेस गही और चाला आयो गही और इन्ना चितरंजन धर्म गुरुस गही शक्ति और पावर और आशीर्वाद हिके। एन हूँ कभी बबुल्ला लियन इन्ना धर्म बाबासिन, एंगन तो इन्ना आयो दिम जानकारी चिचकी रई सचमुच नू। और इन्ना नेला एंगन एकदम पूरा मुरझार की केरकी रहचन, डिसनन ती चोआ पोल्ला लगेन, एन्देर गे इन्ना एंगन लग्गा लगी, बआ लगी, बआ लगेन तो डिसन आयो बआ लगी कि बेटी, नीन एन्देर गे सोचआ लगदी, एन्देर गे मुरझारआ लगदी, नीन इन्ना ओन्टे, इन्ना एका लेखे हरियर मुरई हरियर रई बेटी, अन्ने लेखे मुरई गही अतखा लेखे ननोन बेटी, नीन ओन्टे मुरई मोख़य बाचा और चेरो एंगा गे ओन्टे मुरई चिचकी रहचा। और सात उल्ला नू सात गो तीखिल और ओन गिलास अम्मे इन्ना चिच्चा। और एंग्है एड़पा नू इन्ना एदे जनवरी महीना नू एन प्रार्थना सभा नन्ताचकी रहचान। और अउला प्रार्थना सभा गही 8 जनवरी के नंजकी रहचान, लेकिन एंगा 10 जनवरी के एंग्है एड़पा नू पाँच गो झंडा बरचकी रई, और ओन्टे करम बाबस, करम मन्ने बरचकी रई, करम बाबस बरचकी रअदस। इदिन एंगा गे इकला हूँ एकसानु मा तिंकी रहचान, होले आयो बआ लगी अक्कुन मुक्का उक्का, ए बेटी, नीन एकसानु एन्देर गे जानकारी मा चिचकी एंगन, इन्ना बअर की एंगा सवाल चिच्चा, से ले धरम बाबसिन पुकार चिच्चान, कि ए धरम बाबा ओन्टे कत्था इन्ना बओन, इन्ना वही कत्थन बोला गे, बतिया गे एंगन लज्जा लगी, इन्ना इकला माइक मा धरचकी रहचान, एन भाठा खट्टू वाला आली हिके, लेकिन कहियो मा इन्ना माइक मा धरचकी रहचान, लेकिन इन्ना धर्मेस गही दुआ और चाला आयो गही सरमेस गही शक्ति हिके, इन्ना इन्दुम बअर की एन जय धर्म नना लगेन। जय। हाँ तो बरगांव धरती नू जितना भी आयो बाबा, भाई बहिन और जितना भी आवल गेल, सबके मोर बर से जय धर्म। हाँ तो मोर नाम हिके उषा उराँव और मोर पद्दा हिके बड़गांव तेतरा टोली। चाला आयो मोके 5 दिन कर उपास और पियास दे रहे और कहला कि हे बेटी, तोके 5 दिन कर उपास और पियास देबू और तोके तोर घर ने एको मेन बनाबू, तोके खूँटा बनाबू कहिके मोके उपास और पियास देलक। हे चाला आयो, मोके पढ़ेक लिखेक समय में काले उपास और पियास देथिस कहिके कहलो। होले चाला आयो कहलक, हे बेटी, तोर पूजा और सेवा देख के मोय अति खुश होलो बेटी, अति खुश होलो। से ले मोय तोके उपास और पियास देथो और तोर घर में जितना भी दुख है, तकलीफ है, गारा है, संकट है, सेके तोय तोके हटाए ले मोय शक्ति और पावर देबू बेटी, कहिके मोके चाला आयो उपास और पियास दे रहे और खाए के ले बिहान बेरा एगो सेव दे रहे और उल्ला माखा एक एक गिलास अम्म दे रहे। हे चाला आयो, एन तो मा पोल्लोन, उपास और पियास मा पोल्लोन, बार बार की एन चाला आयो गही गोहरारेन। होले चाला आयो बादी, हे बेटी, नीन अमके एल्चा, अमके एल्चा नीन बेटी, एन रअदी निंगा संगे, एन निंगा संगे सातो सातो जनम नू, एन जुग जुग निंगा गे सातो सहेड़ा चिओन, सातो सहेड़ा चिओन, बार बार की ए चाला आयो एमा गे समझरआ लगी और बुझरआ लगी। हे चाला आयो, एमा गे उपास और पियास चिचकी, अन्ने लेखे साथ और सहेड़ा चिके एन बादी। होले चाला आयो बादी कि हे बेटी, एन निंगा गे हुरमी बेड़ा साथ और सहेड़ा चिओन। हे चाला आयो, बार बार की एन आशीष और दुआ चिके बादी। हे चाला आयो, एमा गे साथ और सहेड़ा चिके, हुरमी बेड़ा आशीष और दुआ चिके बार की एन बअन। होले चाला आयो बई कि हे बेटी, निंगा गे हुरमी बेड़ा साथ और सहेड़ा चिओन, आशीष और दुआ चिओन, बार बार की एमा गे समझरआ लगी। फिर एमा गे भूख लग्गी, प्यास लग्गी, होले एन चाला आयो गही बअन कि हे चाला आयो, एमा गे उपास और पियास ख़क्खरई, और उपास और पियास ख़क्खरई, और एन्दरा चलते एमा गे भूख लग्गी, प्यास लग्गी, बार बार की एम चाला आयो गही बआ लगी। होले चाला आयो एमा गे बई, हे बेटी, ई परीक्षा हिके, ई परीक्षा हिके बेटी, ई परीक्षा हिके, कह कह के चाला आयो एमा गे आशीष और दुआ चिअत रहे। हे चाला आयो, हे तो जितना भी आवल गेल होरमर गही फिर से जय धर्म कहत हो, जय धर्मे। बहुत अच्छा। हेलो, जितना छोटे बड़े चेन्हे मने ख़द्द ख़र्रा गे होरमर गही कोहाँ बड़े सन्नी कोहाँ दादा गुरु बाबस मन गही एम्है तरती जय धरम। और एंगन तो आयो बाचा कि मंगर उल्ला के दिन रहचा और चाला आयो बाचा कि चोआय बेटी, गरम अम्म मुन्नाय, नी तो नेला से निंगा गे अम्म मा ओना चिओन कहा तो एन्देर गे बादी आयो, एन्देर गे गरम ओना अम्म बादी आयो, ताद बाली कि इन्ना मंगर उल्ला बेटी, सोमवार बुध उल्ला ती निंगा गे 12 उल्ला की उपास चिआलेन, और इन्ना सुन्ता आयो गही धरम कुड़िया नू निंग्है उपास टुटरो बेटी, बाचा आयो, आवाज चिच्चा, तेन ते आयो, बर बर चिआ लगदी उपास पियास, एन तो मा झोकोन, लेकिन कुर्ती ननोन बेटी, सचमुच नीना सच गही डहरे, सच गही रस्ता एदा लगदन बेटी, सच गही जबान पूरा ननोन इन्ना, हे चाला आयो, हे धर्मेस बाबा, हे करो बाबा लेके, बर बर उपास पियास चिआ लगदी, अनिला रुइदासगढ़ गही करो बाबा, जरूर से दोबार दया ननो, और आशीर्वाद चिओ, और शक्ति और पावर चिओ बेटी, सचमुच नीना एका गे कुद्दा गे ताकत और पावर नीनी बढ़ावा के, सुख शांति बेटी, चारों कोड़ा ती आशीर्वाद, जय धरम, होरमारिन जामे जामा, जय धरम, जय धरम, चाला आयो, जय धरती चाला आयो।